हर त फिर नहीं आई, धारा परिवर्तन के तोह पे लगाई। अरे ये बाबू सुन ताड़ा, जाता नहीं हर त फिर नहीं आई, धारा परिवर्तन के तोह पे लगाई। बुझला चुपे चोरी माजा बाकी कुंवार ना मिली कि मरबू, चुपे चोरी माजा बाकी कुंवार ना मिली कि लेके सूते खाती कोरा में बातार ना मिली कि ये हो सूते खातिर कोरा में बातार ना मिली। बुझलू कि ना? चला चुप रह। बात सो हम सब के जानता निधैले बाबे मारी तोरा लब के। अच्छा ढेर बोलता ओ हमें के ना होई की बात सो हम सब के। जानता निधैले बाबे मारी तोरा लब के कि सोचल से जिया पशु के लगातार ना मिली कि सोचल से जिया पशु के लगातार ना मिली कि लेके सूते खातिर कोरा में बातार ना मिली कि लेके सूते खातिर कोरा में बातार ना मिली। सुन लो। अच्छा तो सब तू ही जाना पड़ा। केस बाबू माई तैयार बा, नहीं हर के तोरा भटियारा पूरा परिवार बा। हमरा परिवार के बारे में बोलबा तो ठीक न हो। करे खातिर केस बाबू माई तैयार बा, नहीं हर के तोरा भटियारा पूरा परिवार बा कि मंटू शिव जी जादव के पूरा अधिकार ना मिली कि मंटू शिव जी जादव के पूरा अधिकार ना मिली कि लेके सूते खाती कोरा में बातार ना मिली कि लेके सूते खाती कोरा में बातार ना मिली। मान जाना तो कुछ ना मिली। अरे जा सब तू ही जाना तड़ा कि हमरा का मिली और का ना।